लो जी दोस्तों, आज हरियाणवी जुबान में आप सुनोगे नज़म भीतर का दुख। दरअसल इस नज़म में शायर एक बाई से मिला, तो वो बाई कहती है कि जनाब, सब लोग ये तो कहते हैं कि राणो बाई अच्छा नाचती है, अच्छे ठुमके लगाती है, पर ये कोई नहीं जानता कि राणो की क्या मजबूरी है, राणो क्यों नाचती है। तो वो कहती है कि जब मैं छोटी सी थी ना, तो उस वक़्त मेरे शराबी बाप ने एक दारू की बोतल के एवज़ मुझे बेच दिया, और फिर जिसने मुझे ख़रीदा, उस आदमी ने मेरी शराफत के आगे एक इस किस्म की लकीर खींच दी, इस किस्म की रुकावटें पैदा कर दी कि मैं शरीफ ना रह सकी। और वो मुझे एक बाई के कोठे के ऊपर जो है, मुझे फरोख्त करके चला गया और मेरे सारे के सारे अरमान भी बेच गया। तो फिर कहती, जब से मैं आई हूँ यहाँ, तो फिर उस वक्त से मैं ये जो वज़ीर हैं, मिनिस्टर हैं, वज़ीर आला हैं और बहुत कुछ लोग जो हैं, बड़े बड़े जो देशभक्त हैं, जो वतन की खातिर जनाब बातां, भाषण देने वाले, वतन पे लेक्चर देने वाले, तो फिर मैं इनकी मेहमान बनी और ये मेरे मुजरे देखते रहे। तो फिर वो अफसोस करती कि हाय, कि काश मेरा भी कोई छोटा सा घर होता है, इस कोठे की दुनिया से, इस कंजरखाने की दुनिया से दूर, तो वहाँ मेरा एक शौहर होता, वहाँ मेरा एक दोस्त होता, वहाँ मेरा एक बलमा होता, और फिर मुझे कोई वहाँ मजबूर करने वाला ना होता। तो वो फिर यही कहती है कि फानी ठाकर, शायर से मुखातिब होकर कहती है कि फानी ठाकर, मेरे अंदर का दुख, यानी भीतर का दुख, मेरे अंदर का दुख यही है कि मुझे तकदीर ने मारा है और मैं तकदीर की हारी हुई हूँ। तो मैं बेटी तो हूँ हव्वा की, आदम हव्वा से मैंने भी जन्म लिया है, मैं भी हव्वा की बेटी हूँ, मगर अफसोस कि इस दुनिया में मेरा कोई भी भाई नहीं है। तो मुलाहज़ा हो, पहला शेर, भीतर का दुख। लोग सच कहवैं सैं राणो बाई आच्छे ठुमके लावै, पर कोई न जाणै के मजबूरी राणो नै नचावै। छोटी सी थी, बोतल खातर शराबी बाप नै बेच दी, अर खरीदार नै शराफत आगै एक काली रेखा खेंच दी। कोठे पे मन्नै छोड़ गया जालम, अर बेच गया सब अरमान। कोठे पे मन्नै छोड़ गया जालम, अर बेच गया सब अरमान। देश भगत वजीरां की उरै खूब बणी मेहमान। हाय, म्हारा भी छोटा सा घर हो इस दुनिया से दूर, अर जित सिर्फ म्हारा एक बलमा हो, करै ना कोई मजबूर। फानी ठाकर सुण भीतर का दुख, तकदीर नै मैं सूं हराई। फानी ठाकर सुण भीतर का दुख, तकदीर नै मैं सूं हराई। बेटी तो मैं भी हव्वा की सूं, पर कोई ना म्हारा भाई, पर कोई ना म्हारा भाई। वस्सलाम। अगली नज़म के गेल्यां फिर पेश होवांगे। अल्लाह हाफिज। पाकिस्तान जिंदाबाद।